जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से एक नया ब्लॉग वीडियो में आप मोर संगवारी मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमन देख सकते हो, अभी हमन तमोरा हन, बरतिया है ना, तो ए रे सब झन मन हा बाजार हरे आज, तो घूमू जात हन, है ना। तो आप मन हा बने रहो कंटिन्यू वीडियो में। पीछे तरफ है हमर संगवारी मन हा, देख सकते हो। हेलो बोलो ना। हेलो। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन वीडियो में। संगवारी हो, देख सकते हो, ये पापा मन आत हे, अउ हमन आ गेन तमोरा के बाजार। ई गलत है, ई कर तो रहन का हमन? ई कर रहन नी? ए देखो संगवारी हो, तमोरा के बाजार। कहाँ है मन? देखो संगवारी हो, ये भाभी घर के ना, ये चौहतिया हरे है ना, कितना सारा है। ये चौहतिया बड़ा कन दिखथे का? आई वो का करे अरे? अलग अलग आ। मेला का यहाँ सात घर शादी हो रहा है। हाँ, हाँ। तो सात घर शादी हो रहा है ना, तो इतना मेला जैसे लग रहा है, बस गुजर के आने की देरी है। तो बस जा ही रहे हैं मार्केट घूमने के लिए। तो आप लोग भी आना। ये कौन सा मेला है दीदी? अच्छा लगेगा तो कमेंट करना, हाय हेलो जरूर करना, मुझे पहचानना, मैं अगले वीडियो में फिर दिखूंगी। और मेरे बहन के चैनल को, मेरे बहन के चैनल को सब्सक्राइब करना। हाँ। और ठीक है। हाँ। चलो मैं रखती हूँ ना। अरे। चल या, हमन आबो, चा। अभी हम लोग अंडा रोल जा रहे हैं। अंडा रोल। खाने जा रहे हैं उसको, पहले देखेंगे उसको कैसा है, चटपटा बनाया है कि नहीं। उसके बाद खा कर देखेंगे, उसके बाद अच्छा लगेगा तो लेंगे, नहीं तो चीखेंगे, उसको वापस कर देंगे, है ना? तो आप मन बने रहो वीडियो में। और अभी दूसरा बारात पहुँचाने जा रहे हैं, उसमें हम लोग शामिल होने वाले हैं। और डीजे में नाचने वाले हैं। और पी बार खा रहे हैं। देखो, चोकोबार वाला बच्चा में है। दिखान का तुम्हारा चोकोबार। चोकोबार खा दा संगवारी हो कही दे। क्या बोलूं? बचपन में कॉम्प्लेन नहीं देने की वजह से इसका हेल्थ आज ऐसा है। अगर ये सीधा रोस्ट सही तरीके से दिया रहता तो ये आज सही सलामत अच्छा खासा दिखता रहता। इसका गाल देख, चपट गया है बिल्कुल। देख इसका गाल। शादी में आए हैं। हाँ, ये मेरे हाइट का हो चुका है संगवारी हो, देखो। लेकिन इसको ना मेरे से बड़ा होना था, लेकिन कुछ कमी के कारण ये छोटा ही है। ये लोग बेइज्जती करवा रहे हैं मेरा। चलो संगवारी, हमन चलथन, हमर पूरा ग्रुप आत संगवारी हो, पीछे तरफ है ना, वो देखो इधर किधर, अब ये तरफ पूरा जात है। चलो, आप मन बने रहो वीडियो में, है ना। तमोरा के बाजार ला आप मन ला दिखाहूँ। तमोरा के माटी, तमोरा के माटी। हाँ, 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 हाँ। दाई ला सजा के जाए। हाँ। ए, भैया, बेइज्जती है। वाह, का बेइज्जती। हाँ, तो आवाज नहीं निकला थे, गाँव की। वाह, देखो संगवारी हो, अब बीच खा है। कचरा असन भात साग दिसे, सुहाइस नहीं, एको ठन साग है। हाँ। चार ठन साग दे रहिथे, जिमी कांदा मोला भजिया असन लगे रहे। वाह। हाँ, थोड़ा से गोल बना के करी, जाने वाला। मुनगा तो आज छर्री दर्री हो गया, एक ठिकाना नहीं। मैं तो मुनगा नहीं ले हो संगवारी हो। चलो, आप मन बने रहो। मड़ई तो इसे लागत ना, लेकिन बड़ा कन पूरा इधर उधर के आगे नहीं तेकर। हाँ, साथ साथ चलो। यो तमोरा के चप्पल। तमोरा के चप्पल और तमोरा के पट्टा। बड़ नीक लागत। ओ, अब ए तरफ एक गुपचुप दुकान। लखन सिया राम चांद्र की। इधर खा दे गुपचुप। चप्पल वप्पल लगे रहे, फिर मेकअप वेकअप के दुकान चालू मड़ई। कहीं तिहां ला हाथ लगाए ना, भगदड़ एकदम। सुन ना, बाजार तो माने चले। इहाँ ले आदमी मन के भीड़ है। इहाँ बेचारा मन के साग सब्जी नहीं उठाते। संगवारी हो, तमोरा के बाजार। अंधियार होथे संगवारी हो। हर। नेहा। अरे बड़ गर्मी हे रे। यहाँ दे तो मन छे। थकासी लगत संगवारी हो हमर भाभी ला। रेंगई के मारे। देखो संगवारी, हमर बड़े दीदी पिछुआ गे। हाय, ये देखो हम लोग यहाँ आज तमोरा आए हुए हैं, यहाँ की बारात आए हुए हैं, तो ये सब्जी मार्केट हम लोग घूमने आए हैं। तो कुंदरू का रेट एकदम ज़्यादा है कि पूछो मत यहाँ का। चलो पूछते हैं, चलो पूछते हैं। सब्जी भाजी का थोड़ा बहुत हाल चाल जान लेते हैं। और तो हम लोग सब्जी खा खा के पक गए हैं। हाँ। हाँ। टमाटर के रेट बताइए भैया। टमाटर के कैसे रेट हे गा? 40 रुपये किलो। 40 रुपये किलो। अउ ओकर? शादी के सीजन में टमाटर पाव 15। अउ केला के? केला के 20। 20। लुहू का हो? लेना है? सगा हन त काय के लिए? मोबाइल में। लेना है का? नहीं ले। चलो संगवारी हो, अंधियार होथे, हमन घूमबो। अउ फेस सब्जी भाजी का रेट पूछ रहे हैं, लेकिन यहाँ इतना साग सब्जी महंगा है कि अब दोबारा यहाँ नहीं आएंगे मार्केट। इसीलिए डालते हुए, डालते हुए। अब एक बार आ गए तो आ गए, दोबारा दिखने में थोड़ा अच्छा किस्म दिख रहा है, लेकिन बात करने का तरीका, उनको थोड़ा बात करने का तरीका, तौर तरीका पता नहीं है कि हम लोग शहर से आए हुए हैं, वो इधर गाँव का है, तो बोल रहा है कद्दू बोल रहे हैं तो कुमड़ा बोल रहा है वो। चलो।